नमस्कार, प्रणाम। हम खुशबू मिश्रा आप सबके बीच में बहुत ही प्यारा फिर से एगो सोहर गीत प्रस्तुत कर रहल बानी। आप सब लोग गीत ज़्यादा से ज़्यादा सुनी। गीत कैसन लागल कमेंट द्वारा ज़रूर बताएं। अगर गीत अच्छा लगी तो एक लाइक ज़रूर करब। चैनल पे नया होखम तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। अपना फैमिली और फ्रेंड में ज़्यादा से ज़्यादा शेयर करें ताकि हमारा आवे वाला हर अगला वीडियो आप सबके बीच पहुंच सके। ननदी भौजैया मिले चाउर छाटे दोनों रे साला करे हो। ए भाभी काहे तोहर मुँह पियराइले तो देहा दोबारा अइले नो हो। ए भाभी काहे तोहर देह दोबारा अइले हरदी मुहवा पियरा हो। लाज शरम कीरा बतिया कह तो लाज लागेला हो। ए ननदी राउर भैया कैले वाला जोरिया हरदी मुहवा पियरा हो। ए ननदी राउर भैया कैले बाला जोरिया हरदी मुहवा पियरा हो। उहवा से ननदी उठी गइलिया मासी लैया लावेली हो। ए आमा हमर भैया कैले बाला जोरिया भाभी के मुहवा पियरा हो। ए आमा हमर भैया कैले बाला जोरिया भाभी के मुहवा पियरा हो। ऐसने सासुला बरला चनी सासुर से लैया लावेली हो। ए साहेब जी हमर बबुआ कैले बाला जोरिया बहू के मुहवा पियरा हो। ए साहेब जी हमारे बबुआ कैले बाल जोरिया बहू के मुहवा पियरा हो। उहवा से ससुर उठी गइले बबुआ से बतिया पूछले हो। उहवा से ससुर उठी गइले बेटा से बतिया पूछले हो। ए बबुआ कैसे कैसे कैला बाल जोरिया बहू के मुहवा पियरा हो। ए बबुआ कैसे कैसे कैला बाल जोरिया बहू के मुहवा पियरा हो। खेत खरिहानी बाबूजी जोती आईनी ओह में बीजवा डाल आईनी हो। खेत खरिहानी पापा जोती आईनी ओह में बीजवा डाल आईनी हो। ए पापा जी ओइसे ओइसे कैने बाला जोरिया धाने के मुहवा पियरा हो। ए पापा जी ओइसे ओइसे कैने बाला जोरिया धाने के मुहवा